आज आपण देखरेचा ये तेलंगणामाई बी, कर्नाटकेम बी आणि हमार महाराष्ट्रेम बी, कर्नाटकेमाई गोरमाटी दर्शक काही सदर रेव्य, केनी केनी खपरो कोनी, ओतई बी आरक्षणे माईती बार काढणो करताने केरेच। आतई बी तेलंगणामाई बी गोरमाटी दर्शक प्रगती कोनी व्हेरीच, तो ऊई बी लोकून जमरो कोनी। हमार महाराष्ट्रेमाई आज समाज ये काही काही वो दृष्टीती जे भकम लारच, ओन बी वटायरो प्रयत्न ये आज दुसरेन देखन, आजे लोकूस तो मन लागच सुते ते, पण जे जागे अब ये कालेन मराठा समाज कु जागृत छ, तो वन देखताने बी हमार महाराष्ट्रेम बी आवी चळवळ चालीच की दुसरे देखन तो बी शिकरेचा भा करताने ओते बी महाराष्ट्रेमाई हमेन ST रो रिजर्वेशन मळणो करताने ई प्रयत्न चालू छ। आज वो सवार सोमवारी मुंबईमाई काही मीटिंग लेवाच मोठे लोक, न तो काही होच। आपण एक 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 वडी जर चार चार बळद जर लिदे, वो चार बळद जर कोण बरोबर जर चालेर न शिके वो, तो एक एक वडी खिचन छिचा काही आपले वावर हानूच पडीत रकाडच। पण वो जोडी जर बरोबर लगाडे, वंदून जर बरोबर चालेर शिकाय, तो वो जोडी पूर्ण वावर बरोबर आपलेर पेराताणी ओरो फळ दच। तो मै बी महाराष्ट्रेर से गोरमाटीन, महाराष्ट्रेर से नेताऊन, महाराष्ट्रेर से समाजेन, म एक आतेती ये दी तीन टीव्ही वाळा, ये यूट्यूब वाळा, ये केसुला टीव्ही वाळा संतोष, ये आपले 7 टीव्ही बोर बंजारा शिनू नायक, आणि से आजी काही समाजेर लोक येंदुरे माध्यमेती आज ये तेलंगणाती ये हमारे महाराष्ट्रेर बी से समाजेन केणो छ की आपण जेर जे एकमेक खिचेर हिशेर आपण से एक वेताणे एके मुठीमा एक एक आंगणीम जे ताकद छेचा, मुठीम ताकद छ करताने आपल्याला मालम छ। तो मुठीती जर आपण जर चाल्या तो आंगेवाळ्या दात पटक सकाचा, आणि आंगळी जर वताया तो आंगेवाळा आपल्याला आंगळी पकडून तोड सकच। एरो विचार करताने आपण से वो लढानं ये समाजेर जो हक छ, अधिकार छ, ई रामराव बापू आपलेरे सार ई काही आजेती कोनी, ई काही काळेती उ संघर्ष करतो आयो, पण वो टाइमे पै काही अभाव, केरी विचार, केरी आचार, ई काही जुळो कोनी, केनी कळो कोनी, पण आज कळगो। केते आज देर है पण अंधेर नहीं, पण वो आज वो अंधेर सेरे माते माईती हटताने बापूरे विचारे पै समाजेरो जो ई मागणी छ, ए मागणी सार एके हक्केती आपण से लढी चाय, से तन मन धनेती आपण से येन साथ देई चाय, असो म से समाजेन कूचू।